एला सूजी लगा दे, कुछ देर में एकर बुखार उतर जाही। अभी एकर तबियत खराब हे, तेला अच्छा अच्छा चीज खवाना हे, जो पौष्टिक आहार होएगा। अरे अच्छा अच्छा चीज खवाना हे, एकर तबियत बहुत ज्यादा खराब हे बोले। हाँ, हाँ, हाँ। एकर मतलब मोर तबियत खराब हे तब दिही। अब देखत रह। डॉक्टर साहब, तेला कइसे जानी कि एकर तबियत खराब हे कहिके? अरे, तेज बुखार रथे, पूरा शरीर गरम रहिस ना, तो हमन डॉक्टर ला जान डारथन। डॉक्टर साहब, एक रुकू तो, मोला कइसे कइसे लागत हे। खत्म। अच्छा। बाय बाय, टाटा। देख ना भैया, अस का उल्टी लागत, मोर तबियत खराब खराब असन लागत हे। देह छू, देख, देह छू। बड़ तबियत खराब हे। लक लक कर, वाह, क्या एक्टिंग कर रहा है। अस के गरम हे ना, लक लक ले। ए दिया, ए दी, दी, दी। डॉक्टर, ए डॉक्टर, ए डॉक्टर, ए भैरा छू तो एक कनी। अब्बड़ बुखार धरे हे, पूरा माथा वाथा मन, सब गला मन पूरा तक तक तेज हो गए हे। कहीं खाए के दौरा मोला के जर धरे हे, कहीं खाए खाए भात हे के मुँह। अरे कैसे अचानक से बुखार हो गया? ये फंस गया सीएम। कहीं खाए के का भैया देव ना, कहीं जल्दी देव। शरीर गरम हे, लेकिन बुखार हे कि नहीं, तो देखा हाथ दिखा। ये तो एकदम नॉर्मल हे जी। हैं? एकदम नॉर्मल हे, तो हाथ होगा, तो बुखार उखार कुछ नहीं पकड़े। अगर एला एक दू बार अउ उल्टी होही ना, एक दू बार अउ उल्टी होही ना, तब फिर तो तबियत खराब हो सकथे भाई। रुको डॉक्टर। एती आओ तो देखो, कोई तो ऐसे तकलीफ हो के नहीं। साले खाए पिए भात साग ला उल्टी बना है। तो ऐसी लालच में मर। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।